चलिए आज एगो लक्ष्मी जी आ भाग्य के कथा सुनावतनी। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। लक्ष्मी जी कहस कि हम बड़का बने, भाग्य कहे कि हम बड़का बने। तो लक्ष्मी जी कहली कि चलो यही बात पर हमने के परीक्षा ले रहल जा। तो एगो गाँव में एगो आदमी रहे, दू बेकत रहे, लोग खूब गरीबी रहे। तो गए अपन काम धंधा करे। तो लक्ष्मी जी उनका रास्ता में भेटा गईली आ कहली कि ल है 100 रुपया, जइह तो खइह पीह आ फेन घटी तो फेन अह तो फेन देम। तो उ ले अलन अपना मेहरारू के दे दहलन आ कहलन कि है लक्ष्मी जी हमें भेटा रही है ल है 100 रुपया। तो उनका मेहरारू का कहतरी तारा लक्ष्मी जी भेटा रही है, उ कोनो चुड़ैल भेटाइल हुई और तरह के 100 रुपया दे दे लेख। उ मेहरारू उनकर ले हलिए दियारखा पर ध दहली। तले उनका बिहान भैले, उनका माई के तबीयत खराब भइल। तले तो उ चल गली नैहर आ वही दियारखा पर धइल बा। तले एक दिन हवा उठल तो उ कागज के रुपया उड़िया के अंगना में चल आइल। तले एगो पड़ोसन बुढ़िया अइली। तो देखली कि अंगना में तो केहू बाना आ 100 रुपया उड़िया तबे रह, हम उठा के लेके चल जाई। तो बुढ़िया माई क्या कहली कि 100 रुपया उठा लिया, चुपे लेके चल गली अपना घरे। जब अली अपना नैहर से तो उनका मर्द पूछलन कि तरह के 100 रुपया देहनी तो कहाँ धैलू। तो वो कहली कि दियारखा पर हम ध देनी आ हम चल गईनी। तो उहो पैसा ना मिलल, उनकरा भाग में ना रहे। तो कहलन कि हमरा के लक्ष्मी जी कहले बारी कि तू अह तरह के फेन दे। तो फेन गईलन। तो लक्ष्मी जी उनकरा के एगो सोना के गुल्ली दहली, कहली कि जा एकरा के बेच के अपन खइह पीह। तो लोकत कूदत लेके आवत रहलन। तहले एगो पुल पड़त रहे, तो पुलवा टूटल रहे, लोकत आवत रहलन। तले गिर गल वही पुलवा में आ गिर गल। अब अलन तो घरे कहलन कि लक्ष्मी जी हमरा के सोना के गुल्ली देले रही है आ उ पुलवा टूटल रख, वही पुलवा में गिर गई है, हम लोकत आवत रहने है। तो भाग्य कहे कि जले ले हम तरह के साथ ना देम, तले लक्ष्मी जी तरह के केतनो दी हम कुछ ना हुई। तो फेन दोसर का दिन गईलन। तो भाग्य कहलक अब तरह के हम साथ देतनी। लक्ष्मी जी से कहलक अब हम साथ देतनी। तो लक्ष्मी जी फेन एगो सोना के ओकरा के गुली दहली। वो आदमिया गईलन तो फेन उनका सोना के एगो गुली दहली। कहली कि जा एकरा के बेच के अपन खइह पीह आ घर दुआर करीह। तो उ ले अलन। तो जब भाग साथ देलक तो ले अलन। तो उनमें से थोड़ा से तुर के आ बाजार में ले गईलन बेचे के ले गईलन। तो बेच उच के ले अलन तो ढेर पैसा मिलल। तो उन्हें से अलन तो 1 किलो मछली ले अलन। तो जहाँ पुलवा टूटा रहे वही जो मल्लाह एगो मछली मारत रहे। तो मछली किने गईलन तो मछलिया उनकरे मिल गई रहे। उ ना जानत रहलन कि हमरा उ जन सोना के गुलिया ले ले उहे मछलिया ही। उ तो केहू जानत ना रहे। तो 1 किलो मछली लेके अलन। जब उनका मेहरारू काटा तारी तले देखा तारी कि ओकरा मुँहे में सोना के गुली बा। तो देखवली तो कहतारन वो मजदूर कि हाँ इहे लक्ष्मी जी देले रहली हमरा के सोना के गुलिया, तो इहे पुलवा में गिर गई रहे। तो भाग साथ देलक तो सोना के गुलियो मिल गई। आ तले बुढ़िया माई 100 रुपया लेके गई रहली। तो उहो अली कहतरी कि कहाँ बारू से फलनवा बर ते ना रहलुस नु। तो तोरा अंगना में 100 रुपया उड़ियात रहे तो हम लेके चल गईनी। कहनी कि ते अबे तो तोरा के देम। तो बुढ़िया माई उहो 100 रुपया दे दहली। आ लक्ष्मी जी जन गुलिया देले रहली पहिला का तन मछली लील गई रहे। तो मछलियों उनकरा भेटा गयल। तो उहो सोना के गुलिया मिल गयल। आ दूसर का लक्ष्मी जी देली सोना के गुलिया, उहो मिल गयल। तो जब भाग साथ देलक तो चारी ओर से उनकरा मिल गल। लक्ष्मी जी भाग से
हार मान ले हली, कह तारी कि ना सही बात बा, जब भाग साथ दी तबे कुछ हुई। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें।